जब निर्गुण प्रभु सहज सुभाए, जब निर्गुण प्रभु सहज सुभाए, तब शिव सकत कहो कित ठाए। तब शिव सकत कहो कित ठाए। जहिड़ी की तरह तव्हांखे पतो आहे न पूरी अष्टपदीअ में ब्रह्म ज्ञान, आत्म ज्ञान, तत्व ज्ञान, सांख्य योग हली रहियो आहे। उहा अवस्था हली रही आहे त जॾहिं केवल भगवान हो त हिन पंक्तिअ में सतगुरु फरमाइनि था जॾहिं भगवान बिना गुणनि जे पंहिंजे सहज स्वभाव जी अवस्था में हुया त ॿुधायो शिव ऐं शक्ति यानी जीवात्मा ऐं माया काथे हुया, कहिड़ी जॻह ते हुया? चओ हरे राम। जब निर्गुण, निर्गुण भगवान जो नालो इन करे कोन्हे कि भगवान में कोई गुण कोन्हे, इन करे आहे कि भगवान टिनि गुणनि खां न्यारा आहिनि, सतो रजो तमो। असां सभु इन में ॿधल आहियूं, देवता तक इन में ॿधल आहिनि, पर श्री भगवान इन खां न्यारा आहिनि। ऐं जेके ब्रह्म ज्ञान ईंदो आहे उहो बि न्यारो थी वेंदो आहे। त भगवान जॾहिं सृष्टि जी रचना कंदा आहिनि न त टे गुण स्वीकार कंदा आहिनि। सतो गुण स्वीकार करे भगवान श्री विष्णु रूप में सभिनि जो पालन कंदा आहिनि ऐं रजोगुण स्वीकार करे ब्रह्मा जी जे रूप सां भगवान सभिनि खे पैदा कंदा आहिनि ऐं तमो गुण स्वीकार करे भोलेनाथ जे रूप में भगवान सभिनि खे पाण में प्रलय जे समय लीन करे छॾींदा आहिनि। ये टे गुण टिनि स्वरूपनि में धारण करे भगवान इन तरह सां हीअ सृष्टि हलाईंदा आहिनि। ऐं जॾहिं भगवान गोपिन सां महारास कई आहे त शुकदेव भगवान भागवत में चयो आहे कि भगवान अमना होते भी मन को भक्तों के लिए स्वीकार किया, कि भगवान के मन कोन्हे पर प्रेमिन जे लाइ भक्तिमती गोपियूं प्रेमी उन्हनि जे करे भगवान मन खे स्वीकार कयो उन लीला जे लाइ। वैसे भगवान अमन आहिनि। चओ हरे राम। इन करे सभिनि खां मन घुरंदा आहिनि भगवान, मन मना भाव, त मूंखे मन जो भाई। चओ हरे राम। श्री कृष्ण गोविंद। हरे हे नाथ नारायण वासुदेव। त चवनि था जॾहिं भगवान इन्हनि टिनि गुणनि खां न्यारा हा, सतो रजो तमो, पंहिंजे सहज स्वभाव में भगवान स्थित हुया, त ॿुधायो हे जीवात्माऊं यानी केरु जीवात्माऊं? असां ई त आहियूं। उहे प्राणी केरु आहिनि? असां ई त आहियूं। जीवात्मा असां में उनजो अंश आहे। त इहा माया जेकी सॼे संसार खे नचाए रही आहे, इहा माया ऐं असां काथे हुयासीं? ॿुधायो ॿुधायो न, असां काथे हुयासीं? असां भगवान में ई हुयासीं, परमात्मा में ही असां लीन हुयासीं, सभु परमात्मा में लीन हुयासीं। जॾहिं भगवान में लीन आहियूं त पोइ छाजी माया? केरु असांजो कुझु बिगाड़े सघंदो? ॿुधायो। हाँ, भगवान कोई मनुष्य त कोन्हे साधारण, या केवल देवता त न आहे कि उनजे मथां कोई ब्रह्मास्त्र हले या कोई माया हले, न। भगवान त सभु कुझु आहे, भगवान जे ॿाहिरि कुझु बि कोन्हे। त पोइ ॿुधायो माया कंहिंजो छा बिगाड़ींदी? माया ख़ुदि हुई कोन, भगवान जे बिना माया बि काॾों आई। यानी असां भगवान में आहियूं त पूरो पूरो सुरक्षित आहियूं, ॿाहिरि निकिरूं था त हे सभु मुसीबतियूं पैदा थी थियनि। ठीकु आहे। त इन तरह सां ब्रह्म ज्ञानी जेको हूंदो आहे त उन जी स्थिति जीअंदे जाॻंदे बि भगवान में हूंदी आहे। इन करे ब्रह्म ज्ञानी सदा निर्लेप, जैसे जल में कमल अलेप। त ब्रह्म ज्ञानी जेको हूंदो आहे उहो आत्मज्ञानी, ब्रह्म ज्ञानी, भगवान जो परम भागवत ईअं बि चई था सघो त उहो जीते जी भगवान में लीन हूंदो आहे। त माया छा बिगाड़ींदी उनजो? ॿुधायो।
काल छा बिगाड़ींदो। वो पाण खे शरीर सम्झे ई कोन थो। भरत महाराज खे मिलियो राजा रहुगण घटि वधि ॻाल्हाई त चएसि तो मारींदोमांइ तोखे, त उहो चए थो तूं कंहिंखे मारींदे, तूं पीसियल खे छा पीसींदे, तूं जंहिंखे चए थो न मारींदे, त राजा तूं मूर्ख आं, तुंहिंजी नज़र शरीर ते आहे, और शरीर मां त आया ई कोन, तूं शरीर खे ई मारींदे, उन मां त मां पहिरियों असंग थी वियो। तॾहिं उनखे ज्ञान आयो त हे कोई ब्रह्म ज्ञानी महात्मा आहे। चओ हरे राम। त असां जॾहिं भगवान में लीन आहियूं त न माया आहे ऐं न असां जीवात्मा आहियूं, केवल हरि हरि आहे। असां केवल भगवान में ई आहियूं, केवल भगवान ई आहे। वासुदेव सर्वम, सभु कुझु भगवान कृष्ण आहे बसि। स महात्मा सुदुर्लभ, अहिड़ो महात्मा बि ॾाढो दुर्लभ आहे जेको जाते काथे हर हमेशह केवल श्री भगवान खे थो ॾिसे। छो जो सभु लड़ाई झगड़ा सभु मुसीबतियूं असां में आहिनि, हिन शरीर में, हिन शरीर जे करे मां सम्झण में, इन अज्ञान में। इन करे संत चवनि था, कई तरह सां ब्रह्म ज्ञान ॾेई सम्झाइनि था पिया कि ॾिसो भाई, हे मकान आहे त चवंदा आहियूं हे मुंहिंजो मकान आहे, हीअ मुंहिंजी गाॾी आहे, हा, हे मुंहिंजा कपिड़ा आहिनि, हे मुंहिंजो सामान आहे, मुंहिंजा आहिनि, यानी असां त न आहियूं न। त ईअं बि त चवंदा आहियूं शरीर मुंहिंजो आहे, हा, हे अखियूं मुंहिंजियूं, हे मथो मुंहिंजो आहे, हे पेर मुंहिंजा आहिनि। त असां थोरी पेर आहियूं, असां थोरी हथ आहियूं, त असां आहियूं केरु? असां उन जो स्वरूप आहियूं। एव जीवो मम अंश, हे जीव भगवान चए थो मुंहिंजो अंश आहे। राम जी चवनि था ईश्वर अंश जीव अविनाशी, हे मुंहिंजो अंश आहे, हे अविनाशी आहे, धोखो खाई वियो आहे। पाण खे छा सम्झी वेठो आहे? शरीर सम्झी वेठो आहे। चेतन, हे चेतन तत्व आहे। भगवान चवनि था जीअं मां आहियां। अमल, हिन में कोई बि मेल कोन्हे। और सहज सुख राशि, इनखे सहजी आनंद जो स्वरूप आहे। लेकिन उन जी पहचान असांखे कोन्हे, त असां उहे सुख ॿाहिरि ॻोल्हींदा आहियूं, भोगनि में, पदार्थनि में, धन में, इन्हनि में ॻोल्हींदा आहियूं। और जॾहिं पतो पइजी वेंदो आहे त मां ई आनंद स्वरूप आहियां, त अहिड़ा महात्मा ॾिसंदा आहियो फ़क़ीरीअ में, ग़रीबीअ में, मौज में हूंदा आहिनि, फिटी करे छॾींदा आहिनि। धन दौलत महल कंहिंसां मतिलबु न हूंदो आहे, कंहिंसां बि मतिलबु न, छो जो उन्हनि खे उहो ज्ञान अची वियो। हाणे इहो ज्ञान काथों मिले? सवाल त इहो आहे। चओ हरे राम। त इहा ई ॻाल्हि आहे कि इहो ज्ञान बि भगवान जी कृपा सां मिलंदो आहे। भगवान जी कृपा सां, प्रभुअ जी दया सां, प्रभुअ जी भक्तीअ सां ई इहो ज्ञान मिलंदो आहे। काथों मिलंदो ॿुधायो? अगरि ईअं हुजे हा कुझु दिमाग़ सां पाइण वारी शइ, त पोइ वॾी वॾी दिमाग़ वारा वेठा आहिनि। सिखण वारी शइ हुजे हा त पोइ त सभु दुकानूं खोले विया आहिनि आत्म ज्ञान जो। लेकिन न, कीअं मिलंदो? चवनि था सोई जान है जेह देह जनाई। उहो ई सम्झंदो प्रभु जंहिंखे तूं ॼाणाईंदे इहो ब्रह्म ज्ञान। ऐं जानत तुम्हें होए जाई, तोखे सम्झी तुंहिंजो रूप ई बणिजी वेंदो। चओ हरे राम। बसि सम्झण जी देरि आहे। इन करे भगवत गीता में श्री कृष्ण भगवान चवनि था त हे अर्जुन, जीअं हिन जीव खे ब्रह्म ज्ञान ईंदो आहे न, आत्म ज्ञान, त हिन जा सभु कर्म, सभु दोष, सभु अपराध ओॾी महिल ई हिसाब किताब शून्य थी वेंदा आहिनि, ख़तमु थी वेंदा आहिनि। छो? जली रख थी वेंदा आहिनि। जे नंढी सी चिनगारी सुके घास खे जलाए छॾींदी आहे, त अहिड़ी तरह सां आत्म ज्ञान ईंदे ई जन्मनि जन्मनि जा, अनंत जन्मनि जा उहे सभु हिसाब किताब शून्य थी वेंदा आहिनि। छो जो उहे सभु हिसाब किताब कंहिंजा हुआ? मन जा हुया, अज्ञान जा हुया। हे अज्ञान खां ॿाहिरि अची वियो, हे शरीर खां ॿाहिरि अची वियो, पंहिंजो रूप सुञाणे वरितई। त हाणे कंहिंखे हिसाब किताब लॻंदो? कंहिंखे बि न लॻंदो। लिका छिपीअ में कोई हिक खे ॾिसी वठे, भाई ॻोल्हे वठे, खेल ख़तमु, निकिर ॿाहिरि। हाणे मां सुञाणे वरितो तोखे, तूं हिते आहे, पोइ वरी लिखण जो मतिलबु न आहे। ईअं पंहिंजो स्वरूप असां सुञाणे वठूं त पोइ सभु हिसाब किताब ख़तमु थी वेंदो आहे। लेकिन उन जे लाइ असांखे छा खपे?
भगवान जी भक्ति करण खपे कि चवनि था सिया राम में सब जग जानी करहूं प्रणाम जोर जुग पानी। पहिरियों तो ॿाहिरियों स्वरूप सां शुरूआत करणी पवंदी आहे। अंदरि वञण जे लाइ दरवाजो ॿाहिरियों ई खोलणो पवंदो आहे, यादि रखिजो। तंहिंजे करे कि सभिनि में भॻवान खे ॾिसी जेके असां सां ग़लति हलनि, वैर विरोध कनि, पहिरियों त उन्हनि में भॻवानु निहारियूं, उन्हनि सां प्रेम कयूं, सभिनि सां प्रेम कयूं, भेद मिटी वञे। भगवान गीता में चवनि था मुंहिंजो भक्त गांइ में, हाथीअ में, कुते में, चंडाल में ऐं ब्राह्मण में, संत में हिकु ई स्वरूप ॾिसंदो आहे। हाणे इहे नाला छो कयूं ॿुधायो? हिकु तरफ़ संत चयूं त ॿिए तरफ़ वरी चंडाल था चवनि, हिकु तरफ़ गांइ था चवनि त ॿिए तरफ़ कुतो था चवनि, वरी हाथी था चवनि। छो? छो जो अगरि आत्म ज्ञान अची वेंदो त गौ माता में त भगवत स्वरूप सभु ॾिसंदा आहिनि, पर कुते में बि जॾहिं उहो नज़र अची वञे ॾाढी वॾी ॻाल्हि आहे। अरे ब्राह्मण में त सभु प्रेम कंदा आहिनि, पर नीच जात में उन में बि भगवान नज़र अची वञे, ॾाढी औखी ॻाल्हि आहे। नंढे खां नंढे अगरि स्वरूप में त हेॾे वॾे हाथीअ में बि उहो ई नज़र अचे। उहो भक्त आहे जेको सभिनि में निहारे। हरे राम। संत नामदेव महाराज चवनि था घट घट में राम ई त ॻाल्हाए रहियो आहे, ॿियो आहे काथे। ये जेकी आवाज़ अची रही आहे इहा उन जी शक्तिअ जी त आवाज़ आहे। उहो पंहिंजो तत्व हीअं कढी वठे, हिकिड़ी तार निकिरी वेंदी आहे त लाइट विसामी वेंदी आहे। उहो हाल असांजो आहे। भॻवान जे चेतनता रूपी उन कनेक्शन जी हिकिड़ी वायर अलॻि थी वेंदी आहे त माण्हू मुर्दो थी वेंदो आहे। घर ते देत निकार आदि घड़ी कोन ई राखे, घर ते देत निकार, पोइ घर वारा ई नथा रखी सघनि उनखे, त उहा वैल्यूएशन कंहिंजी आहे, उहो मूल्य कंहिंजो आहे? उनजी तत्व जो आहे न। ॿुधायो न, सभु शरीर में सभु अंग लॻल आहिनि, शरीर पंहिंजो आहे। एॾो उन सां प्यारु कंदासीं लेकिन क्षण भर में उहो अलॻि थी वेंदो आहे, त सम्झो उहो मूल्य कंहिंजो हुयो? उन प्रभुअ जो हुयो। उन हिकिड़े चेतन तत्व जी हिकिड़े केवल हिकिड़े तार जी हिकिड़े उन जे संबंध जी एॾी वॾी महिमा आहे कि सॼो संसार उन सां प्रेम कंदो आहे। ऐं भॻवानु पंहिंजो संबंध खणी वठंदो आहे त पोइ पंहिंजे घर वारा बि न रखंदा आहिनि। उन सां प्रेम कयूं असां, उनखे पंहिंजो सम्झूं, जंहिंजे करे सभु कुझु आहे, सभु कुझु आहे, जीवन आहे, हरो भरो आहे, हरियाली आहे, आनंद ई आनंद आहे, अभयता आहे, निर्भयता आहे, जाते कोई बि न दुख आहे, न कष्ट आहे, न मृत्यु आहे। उन सां नातो असां नथा जोड़ियूं। घटि घटि में उहो ई त ॻाल्हाए रहियो आहे। चवनि था जी हिकु माटीअ जा कई खिलौना कुंभार ठाहे छॾींदो आहे। हाथी बि ठाहींदो आहे त किवली बि ठाहींदो, कुझु बि ठाहींदो, लेकिन आहे त सभिनि में हिकु मिटी। त अहिड़ी तरह सां सभिनी प्राणियुनि में आहे त हिकिड़ो भॻवानु, आहे त उहो राम ई आहे, श्री कृष्ण ई आहे। उहो अस्थावर हुजे जीअं वृक्ष, पहाड़, जंगम, या कीट पतंगम, कीड़ो हुजे, पतंग हुजे, लेकिन घटि घटि में भगत पंहिंजे राम खे सुञाणे वठंदा आहिनि, पहचाने वठंदा आहिनि। चवनि था हिकु ई भक्ति रख, हिकु ई चिंता कर, हिकिड़ो ई चिंतन कर, हिकु ई वीचार कर। कंहिंजो? उन प्रभु कृष्ण जो, उन गोविंद जो, उन अनंत जो। बाक़ी सभु आशाऊं छॾे छॾ। नामदेव चवनि था मां झुकी हुआ संत नामदेव प्रभुअ जे चरणनि में, सभु कामनाऊं छॾे छॾियूं, उन मां ठाकुर जो बणिजी वियो। ऐं जीअं उन जो बणिजी वियुमि त केरु ठाकुर केरु दास। नामदेव गायब थी वियो ऐं वञी कृष्ण ई रहियो, ठाकुर ई रहियो, ॿ रहिया ई कोन। तू करता तू हुआ, मुझ में रही न हूं, यानी अभिमान। बारी फेरी बल पड़ी, जित देखूं तित तूं। हाणे जाॾे ॾिसां तूं ई तो नज़र अचे, मां गायब थी वियुमि। प्रेम गली अति सांकरी जामे दो न समाए।